मनेंद्रगढ़ से भारतीय जनता पार्टी के विधायक के रूप में जीतने वाला उम्मीदवार श्याम बिहारी जायसवाल ह आज खड़गवां मंडल में आभार रैली निकालिन। ए बेरा म खड़गवां मंडल के अंतर्गत आने वाला सभी गांव के सरपंच अउ पंच मन नवा विधायक ला फूल माला पहना के उनकर स्वागत करिन। ए बेरा म विधायक श्याम बिहारी जायसवाल के कहना रिहिस हे कि केंद्र और राज्य में भाजपा के ही सरकार हे, एखर सेती यहाँ के हर हितग्राही ला दोनों सरकार के योजना के लाभ पर्याप्त मात्रा में मिलही। उनकर कहना रिहिस हे कि प्रधानमंत्री आवास योजना के जतका भी हितग्राही मन ला मकान नहीं मिले हे, ओमन ला जल्द से जल्द मकान उपलब्ध कराए जाही। संगे संग आयुष्मान भारत के कार्ड, नल जल योजना के तहत घर में नल के कनेक्शन और उज्ज्वला योजना से गैस के कनेक्शन जैसे अन्य योजना के भी लाभ लगातार हितग्राही मन ला देवाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।